बान सईदाबाद में सरवरी जमात जे सूबाई अॻुवान पीर फिदा हुसैन एस एच ओ बान सईदा जी जाततुनि खां तंग अची प्रेस क्लब पहुची एतिजाज कयो इन मौक़े ते ऑनलाइन इंडस्ट्री सां ॻाल्हाईंदे सदन चवणो हो त कुझु ॾींहं अॻु में मुंहिंजे वॾे भाउ पीर शहज़ाद पंहिंजी पीर बिरादरी सां तालुक़ रखंदड़ माण्हुनि ज़मीन ते कमु करण दौरान फायरिंग करे ज़ख़्मी कयो जंहिंजो बान सईदाबाद थाणे ते केस दाख़िल थियलु आहे पर एस एच ओ भान जवाबदारनि गिरफ़्तार करण बजाए मुखालिफ़नि जी वंगार वहंदे असांखे हिसाए रहियो आहे मुंहिंजो भाव पीर शहज़ाद गोलियूं लॻणु सबबि ज़िंदगी ऐं मौत जी बेवाटे है। जी है। के जे बेवाटे वाटे ते बीठल आहे पर उन बावजूद बि पुलिस असांजी मदद करण बजाए असांखे कूड़नि केसनि में फासाइण जूं धमकियूं पियो ॾिए जेका वॾी ज़्यादती आहे पिर्फीदा हुसन सेशन जज जाम शुरू एस एस पी जाम शुरू खां मुतालबो कयो भान सईदाबाद पुलिस जी ज़्यादतियुनि नोटिस वठी इंसाफ़ु कयो वञे ॿी सूरत में एस एच ओ भान ज़ाइद खोसो ख़िलाफ़ु अदालत जो दर खणकाइण सां गॾु सख़्तु एतिजाज पिणु कयो वेंदो

हाणे उन्हनि कोर्ट मां कची ज़मानत कराई आहे कराए कल्ह ई पहुता आहिनि ते एस एच ओ उन्हनि धुर खे वठी जवाबदारनि खे वठी तव्हांजे तव्हां उनजी कब्ज़ा कया आहिनि तव्हांजो असां उन्हनि था अचूं उहो सॼो मतिलबु हिन माण्हूअ जानबदारी जो पैसा वठी ऐं तमामु पैसा हिन वरिता आहिनि उन में हिन जा हथियारु हुते रखियल आहे जेके हुननि ॾींहंनि इस्तेमालु कया उनजे घर मां पंहिंजी मोबाइल में हथियारु खणायो वियो आहे प्लस असांखे थ्रेट कीअं त मां तव्हांजे ख़िलाफ़ु एफ आई आर कटींदुसि असां फरादी असां धक बि असांखे लॻाइनि उन में हिन माण्हू असांजो को साथ कोन ॾिनो बल्कि हाणे उबतो मूंखे थ्रेट पियो करे त असीं तव्हांजे ख़िलाफ़ु एफ आई आर कटींदासीं सो हुनजे लाइ मुंहिंजी अपील आहे डी आई जी साहिब खे एस एस पी हैदराबाद खे साईं मुराद शाह साहिब खे हिन इलाइक़े जा चीफ मिनिस्टर आहिनि ऐं असांजा तालुकात बि ज़ाती क्रिमिनल माण्हू आहे ज़ाइद खोसो एस एच ओ बांसैदाबाद क्रिमिनल माण्हू आहे सॼे शहर में तव्हां वञी मालूमात कयो दुकानदारनि खे शाम जो वठी वेंदो लॉकडाउन जे बहाने हिसाब सां उन्हनि हज़ार पंजाह हज़ार वठी दुकानदारनि खे उहो ज़ुल्म कंदो आहे हीअ असांजो जो मसालो आहे कोर्ट मैटर आहे उन में हिन को हक़ु कोन थो पहुचे त पंहिंजूं अची हिते ॾाढु करे ऐं धुर सां गॾु मरी वधीक असां सां को मसलो थी वञे मुंहिंजो विच में घरु आहे ॿिन्ही धूरनि साइड में घरु आहे ॿिए जो साइड में घरु इन करे तमामु ख़र्चो आहे जहिड़ो थिए मूं ईद खां पहिरीं त असांखे जेको आहे तहफ़ुज़ु ॾिनो ऑनलाइन इंडस्ट्री बि भान सयाबाद